जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन मंझनिया के खबर मा। भारत मा 60 फीसदी आबादी ला लगिस कोरोना के दुनों टीका। दिल्ली मा कोरोना के स्थिति बर सीएम अरविंद केजरीवाल आज करही रिव्यू मीटिंग। यूपी मा मायावती ह बुलाइस पार्टी के अहम बैठक, चुनाव के रणनीति बर होही मंथन। बिरगांव मा हंगामा, मतगणना रोके गईस, गिनती के दौरान खुले मिलिस मतदान पेटी। छत्तीसगढ़ नगरीय निकाय चुनाव मा कोटा के 15 वार्ड के 14 मा कांग्रेस के प्रचंड जीत, बीजेपी ला मिलिस एक सीट। दिल्ली के एलएनजेपी मा ओमिक्रॉन के 34 मरीज भर्ती, सबो ला लग चुके रहिस वैक्सीन के दुनों डोज। कर्नाटक के चिक्काबलापुर मा 160 साल पुराना चर्च मा तोड़फोड़, अज्ञात लोगन के खिलाफ केस दर्ज हुइस। कांग्रेस के वादा, यूपी मा सरकार बनिस त किसानन के कर्ज होही माफ, बसपा के आज होही बड़े बैठक। तमिलनाडु मा ओमिक्रॉन विस्फोट, राज्य मा एक ही दिन मा मिलिस 33 संक्रमित। अयोध्या जमीन खरीद बर मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ ह दिस जांच के आदेश, विशेष सचिव राजस्व 5 दिन मा दिही रिपोर्ट। अइसे ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।